या तो लिखिन राजा दशरथ जनक जी का, वरहन जनक जी का वरहन हो। काहे हमारो रामैया भीरू आयो अयोध्या हमरी सुनि भाई हो। चिट्ठिया लिखिन राजा दशरथ जनक जी का, वरहन जनक जी का वरहन हो। काहे हमारो रामैया भीरू आया अयोध्या हमरी सुनि भाई हो। चिट्ठिया तो पाइन जानक जी तो बाँची कैसू, नाम तो बाँची कैसू नम लागे हो। अब जाहो रामैया अपने अयोध्या, अयोध्या तोहरी सुनि भाई हो। राजा अब तो जाओ अपने अयोध्या, अयोध्या तुहरी सुनि भाई वरहन हम पायन हो। कैसे बिना सुनिया अयोध्या तो कैसे बिना बैठक तो के करे बिना बैठक हो। के कर बिना सुनिया अयोध्या तो के करे बिना बैठक, के करे बिना बैठक हो। के करे बिना सुनीरा सैया तो के करे बिना अंगनैया हो। हे हो के करे बिना सुनीरा सैया तो के करे बिना अंगनैया हो। राम बिना सुनिया अयोध्या लखन बिना बैठक, लखन बिना बैठक हो। सखिया सिया बिना सुनिया अयोध्या तो सखिया सिया बिना सुनिया अयोध्या सखिया सिया बिना सुनीर सैया तो यौरो यंग